रमणा, संगरिया में चुनाव में के हुआ है? जीतेगी तो गुलाब सी बारी। पक्की है के? पक्की है, चर्चा बींकी चालण लारी है। चर्चा तो मैं ही सुणी, जदी तेरे हूँ पूछूं मैं। जीतेगी भाई, क्योंकि बा बेरोजगारी, नशा, गुंडागर्दी और भ्रष्टाचार के ऊपर बहुत बड़ी आवाज उठा राखी है, और ईंका दम पर ही बा गुलाब सी बारी जीतेगी। अरे पूड़ी खत्म होगी। अरे और लेट किनू आवे, वो बीड़ी पूड़ी मांगेगो, के करूं रमणा? अरे आण दे, मैं बैठी हूँ नी। संभाल ली फिर। बीड़ी भी खत्म होगी। अरे भाई जी यार, बीड़ी है के? अरे कोनी बीड़ी, चाल आगे ने। अरे भाई जी, चुनाव की रिपोर्ट है? अरे जीतेगी गुलाब सी बारी, के रिपोर्ट की बात करे तू? थाने के लागे भाई जी? सुणियो कोनी के, के क्यों है? भाई जी यार, मन्ने नी थोड़ो सो डाउट है। हाँ, हाँ, के डाउट है? ना, ना, कोई डाउट कोनी, सारा डाउट क्लियर हो गया। गुलाब सी बारी जीतेगी। अरे डाउट तो सारा क्लियर हो गया कि गुलाब सी बारी जीतेगी, यो तो बच्चा बच्चा ने पतो है। हाँ, जीतेगी तो गुलाब सी बारी। सही बात है, अब तो कोई बीड़ी प्या दो। अरे तू जावे कोन जावे? भाई जी थे बैठो, मैं जाऊं।